हेलो। अरे वो दिल देखत हे, यहाँ ना बड़ा झपाटत रे। तोला? हाँ, बताओ रे। अरे वो टूरी, एकरे सेती आँखी वाले मन ज्यादा अंधरा होथे। भैया। अरे सौंहत आँखी दिखत आके बटक ले हकन। अरे नी झपा होगा। तब? वो टूरी मन ला देखत देखत कोन टूरी मन? अरे, कोन टूरी? कहाँ है, कहाँ है रे? चल दी, चल दी। काकर घर के, काकर घर के, काकर घर के? वो बिसौहा के टूरी मन ताय। बिसौहा के? अरे, अरे राम, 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 राम। कहे रहे, हाँ, मत निकालबे मंगती नहीं से कही, तब ढीला कर दी, ढील दी टूरी। ढील दी, मैंने कहा कि नहीं तो। बाबू रे। ओए। आज देख तो भैया, एक कम से कम जय जयकार बोला लेते हैं। अतेक के समाज रूपी गंगा में आए न भाई रे। ई मन गंगा है? हव गा, ये मन गंगा है गा। ये मन गंगा है? हव। अउ यहू मन गंगा है? सब गंगा है भैया। भैया किशन। ओए। गंगा मन वह लाली ल भर के लुगरा, लाली भर के लुगरा पहिनथे। देख कइसन गंगा ल खोजत हस रे। ये गंगा कथा तो यहाँ गंगा मन के मेछा मन घलोक पाक गे। मेछा दाढ़ी पाक गे। वाह रे मेछा दाढ़ी पकैया गंगा। अरे भैया। ओए। ए समाज रूपी गंगा है भैया। ये समाज रूपी प्रेम रूपी गंगा है भैया। अच्छा। आज इकर कोरा में आएन, इकर लहरा ल लेके भैया दर्शन पाके। हाँ। आज हमर चोला तर गे भैया। तर। ऐसे भगवान के नाम में जय जयकार लगाते हो। हाँ। ताकि हमर डोकरी दाई घर में पिछवाए तहू ल इहाँ आए के मौका। ले भैया। प्रेम से बोला शंकर भगवान की, बोल अंगारमोती दाई की। कैसे आरो नहीं मिले रे मुरली? भैया किशन। ये दे भांची मन हा देखना का है, चिटपोट नहीं करे, खा पी का हे त नहीं आहे। ये हवा देखना, हैं? काकर घर के सुहारी चोरा हे ते टुन टुन के खावा हे। टुन टुन के खा दे कैसे? बाबू रे, ओए। ले तो तोर से कोई आरो मिलही तेरी। कैसे तोला कोई नी चिन्ही? एक झन खलन जाए कहीं नहीं है भैया। अरे भैया, हाँ। मैं जानत हों। हाँ। काबर तोर सब जय जयकार नहीं बोले तेला। काबर रे? एकरे सेती नहीं। हाँ, हाँ, हाँ। एकरे सेती। हाँ। कि ते हरी ये मन ला नड्डा नहीं खवा है। नड्डा नहीं खवा है। ओहो, ताज में मार जय जयकार लगाही का। दादी। कस रे, ले तो भला तोर तो तैयार होई। हम नहीं मन ला नहीं। हाँ, हाँ, हाँ। मुरकू खवा हन। का खवा हन? मुरकू। अबे मुरकू किधर है? मुरकू वाले नहीं तो। मोर दाई दीदी, बहिनी हो, भैया हो, ददंगो हो, भगवान की कसम से बतात हों, जय जयकार। कोन हे? जय जयकार भला कम मत करहू भैया, मोर इज्जत के सवाल हे मोर दीदी हो। काबर ये घुरघुरहा हा खाथे तभो नी खा हों कहि दे रथे, तेकर सेती जय बोलैया घलोक नी मिले। हाँ। अउ हम नी खान तभो खा हा रहिथे कथना। प्रेम से बोलो शंकर भगवान की, अंगारमोती मैया की। ये! वाह भाई वाह। ये देख कतेक वाजिब में तोर आवाज में कतेक जय जयकार होइस भाई। अरे। ऐसे लगत कि एकदम आवाज पूरी गंगा बरोबर लगत हे भैया। अरे भैया, हम जहाँ चलते हैं वहाँ आदमी कम है, इसीलिए तो हमारे आवाज में दम है। अरे वाह रे, दम वाले नहीं तो है। चल बाबू, एक ठो भाव भजन हो जाही। ऐसे? हाँ ले भैया। चल, चल। आज सरस्वती ने स्वर दिए कि गुरु ने दिए है ज्ञान। माता पिता ने जन्म दिए भैया, कि रूप दिए भगवान। आज माला डोबी सुमरी, गुरु दिए भक्ति। मैं का झपा के रे किथों में? मैं कहत रहेंव। हाँ, हाँ। अलकरहा चिल्लावत हे भैया हा। हाँ, हाँ, हाँ। हो सकथे भगवान, कहीं नहीं। थक थुका जाही तार फसफुसा जाही का कहा? फसफुसा जाही का के? मैं काय टूरा हे ती झांकथे के थो। ले। अरे भाई रे। ले हम चुप हनव। आई जी माला टोपी सुमरनी संगवारी कि गुरु दे बख्शी। पल पल की बंदगी करूं, भाई चरणी नवावं। कस रे तो कहा नहीं तो? ओए। ते काबर एमेर छींक पारत हस रे? कैसे? अतेक सुंदर भगवान के भजन करत हस। सर्दी। आ, छींक, छींक। अरे, अइसन सर्दी धरे। हो के रहा बता दे तो मैं ज्यादा लाहो मत लेकर बता देथों। ले। कस रे? ओए। मैं ये दे जैसे बनी वैसे टूटी फूटी दू चार शब्द गोठिया डरेंव। मौका तोला देत हों, अइसे रामायण चौपाई, गीता भागवत सुना देते, मजा मजा आ जातिस यार। ए भैया। ओए। ए मोर से गीता भागवत सुनइया सुनना चाहत हस। हाँ, हाँ। कि हम पिछवाड़ा रहला त मोरे परे हे। ए, बोलत हे तोला रे। अरे, ये दे चार समाज के बीच में कतेक बड़े मैं तोला शाबाशी देत हूँ। ऐसे? तब? ते तोर शाबाशी देवई पिराथे जी। हाँ, हाँ। बाबू रे, ओए। बढ़िया बढ़िया गोठियाबे कहिके तोला भाव देत हों रे। ऐसे? हाँ, हाँ। त ये मन ह मोला जोहत हे। तोर मुँह ला जोहत हे। ऐसे? ये दे देखत हे टुकुर टुकुर हमर बबा फूल ददा का वही दे। हाँ, हाँ। पान ला दबा हे। हाँ। ये डहरे डहर दांत लिए तब जमा हे। जमा हे। ये ओकरे सेती कहत हों गा। हाँ। आओ। तब भैया, ओए। भगवान के भजन कथस, हाँ, हाँ। त मैं अइसन भगवान के भजन कहइया हों, ते रामायण, भागवत, पुराण, भजन सब चीज ला जानथों। ऐसे? हाँ। चल बाबू रे, सुना बाबू रे। हाँ, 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 हाँ। सुना, सुना बाबू रे। हाँ। सुना, सुना बाबू रे, सुना तो। का बता रे? जय जवान, जय किसान। कहूँ नहीं, तोर हाथ गोड़ टूट जाही, बता दे रहिथों मैं। काबर? अरे, तभी का, अहे, अहे, अहे। ये का हे रे? तब मैं तो सुअर धरत हों, सुअर। ये तेरे का होगे नहीं तो। अरे, वोला स्वर बोले जाथे रे। स्वर कथे? ते ध्यान से सुनबे भैया। ले भावरी। अरे भाग भाग रे लंबा। कस रे? त ते मोला काबर भाग भाग रे कहिथस? अरे मैं तोला भाग नहीं कहत हों। हाँ, हाँ, हाँ। मैं ह तोला भजन सुनावत हों। हे तेरे का, मैं कहिथों अरे भाग भाग रे, मैं काला भागत हों। तोला ये मर हो। भागे नहीं कहत हों मोर भैया। ऐसे हे? ये भजन के बात हे। ऐसे चल बाबू। ध्यान से सुनबे। अरे भागी भागी रे लंबा पूछी के। अगर पूछी लंबा हे दादा, हाँ, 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 हाँ। सुने, अउ लंबा नाक के आवत हे। तो नाक लंबा हे बाबू रे, नहीं हे ना? हाबे। रहा, रहा। अउ ते कइसे जाने बिना मुड़ी के हे, अउ ये बिना जीभ के हे। तो थोथना डार रे। अरे जतका बेर के आ, ततका बेर के। कोनो ला लंबा पूछी के, कोनो ला लंबा नाक के। इहाँ नाम धरे ला हस गाँव में रे। ते मोला मारत हस। नहीं राखों त कहि दो ना। मोला नहीं राखस। हाँ हो, नहीं राखों। राख ले किशन। नहीं राखों रे, नहीं राखों। राख ले। तोला पाँव मराए जगह नहीं हे, कहि दो ना। मोला राख ले गोलू के डैडी। ओहो, का मतलब? मोर आत्मा ल मत जलाय कर। मोला राख ले टूरी के ददा। ओहो, हाँ, सात भार तो नांगरी धर के मार। झकमी, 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 रेगे हो। ते नीच राखस किशन। नहीं त राखों, कहि देव ना। राख ले जोड़ी। नहीं राखों, नहीं राखों। राख ले ना बइहा मोला। वाह। मैं मर जाहूँ या। ओहो। मैं तोर बिना कइसे रहि जाहूँ जोड़ी। ओ, ये मोर जोड़ी कस लगा। अउ दिन ला तो पहाहूँ, फेर रतिहा ला कइसे पहाहूँ? ले तो भला। ते कहि दे ना, तोर दामाद ला मोर राख लेतिस मौसी। नीच राखस? नहीं राखों। आखिरी पूछत हों किशन। हाँ, हाँ, नहीं राखों त कहि देव ना। मैं जान डरेंव। काबर? मैं जानत हों तोर चाला ला, ते काबर नहीं राखों कहत हस तेला। काला जानत हस? हाँ, हाँ। एकर का कहना हे बड़े दाई? सुनत हस? ए भैया, ए दादा, एकर का कहना हे? अरे टूरा, तोर जहुरिया ला हे, तिकर मन के लोग लइका आगे, तोरे को धरे हे कहीं बोला मोरा। अब आगे लोग लइका वाले नहीं तो। अरे वइसन बात नोहे बाबू रे, मैं तोला सुंदर भजन सुनाय बर केहेंव। हाँ। अरे भाग भाग रे लंबा पूछी के, या लंबा नाक के आवत हे। ये कोन मेर के वेद पुराण के बात होही रे? ये एला नहीं समझे मोर भैया। हाँ, हाँ, हाँ। नान नान लइका मन घलोक समझ गे होही। यहू मन जान डरे हे। दाजी। मिही भर नहीं जान पाए। मिही नहीं जाने। अरे। एक दिन के बात हे। कते दिन? तरिया भीतरी में। हाँ, हाँ। सुने, एक ठन बिला में केकरा बइठे रहय मोर भैया। अच्छा। अउ इही करा सोड़िया सांप मंडरावत रहय। हाँ, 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 हाँ। अउ केकरा देखथे दुरिहा ले। काला देखथे रे? लंबा पूछी का सोड़िया रथे का जी? हाँ, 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 हाँ। त उही ला कहाथे केकरा हा, भाग भाग रे लंबा पूछी के। हाँ, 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 हाँ। अउ लंबा नाक के आवत हे। त कोन होही लंबा नाक के रे? हाथी के नाक ह कति। ए, तेला कहा के नहीं तो। महू कहाथों दादा। रथे का जी, लिड़िंग लाड़ंग। हाँ, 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 हाँ। त ओला पूछत हे या सोड़िया हा। का कहिथे? ते कइसे जाने रे बिन मुड़ी के? हाँ, हाँ, हाँ। त केकरा कथे भैया बिना जीव के बतावत त हे। काकर जीव नहीं हे रे? काकर जीव नहीं हे? भगवान कसम, हैं? एकर ले गदहा, एकर ले नालायक, एकर ले मूरख ये संसार में कोई नहीं हो। अरे, सुजान, त मैं तोला पूछथों रे मुरली। होय। अरे काकर जीव नइ हे, नानचिन चींटी से लेके हर चीज के जीव हे बाबू रे। अच्छा भैया, हाँ, हाँ। सब चीज के जीव रथे। रहिथे, रहिथे। त ये भैया गरु गाय के गरा में बंधाय रथे घंटी, हाथी के बंधाय रथे घंटी, तेला सुनिस ना, त हाथी के कोई जीव रथे जी घंटी के? अरे, अरे, ठिनिन ठानन बाजत रहिथे ना जी। ओला सुन डरिस होही। सुन डरिस, तेला वो बतावत हे। आ, तेरे कहा के नहीं तो मैं वहाँ बड़े दिन दिमाग लगात हों। चल बाबू रे, तैयार हो जी? तैयार हो जी? अब खाए पिए हो नी बाबू हो? बाते हे, ये मन दमोरे हे ते हा। आते साठ। आते साठ दमोरे हे। लाटा बोर्ड वाले ला? त जी, लाटा बोर्ड चल दे रहिस। हाँ, हाँ, कोई बात नहीं। भैया मुरली। ओए भैया किशन। 4,84,000 जोनी ला भुगत के मानुष तन पाएन भैया। पाए हन गा। अभी मैं भाव भजन में मन लगा लेबो। लगा लेबो। ये मानुष तन जोनी बार बार मिलने वाला नहीं है भैया। एल किथे भैया। हाँ। का किथे जानथस भैया? का कथे मोर भैया? आजी अजी मानुष तन ला पाके भाई रे। पाके मोर भैया। ये मानुष तन ला पाके भैया। हाँ गा। अरे देखो थोकन विचार के। विचार के। ये काया असन काकर संगवारी। हाँ। आवागमन संसार के मोर भैया। ये तो केवल मेला लगे रहिथे भैया। त जी, आना हे, जे आही ते इहाँ ले जाही गा। आजी अजी मानुष तन ला पाके भाई रे। भैया। भाई रे। हाँ गा। अरे देखो थोकन ही विचार के। विचार के। अरे थोकन विचार के देख लो भैया मुरली। हाँ गा। अरे काया असन काकर संगवारी। संगवारी। अरे काया असन काकर संगवारी। संगवारी। आवागमन संसार के। हाँ भैया। मुरली। ओए। ये संसार में भाई रे। हाँ गा। कतरो झन ला जनमत देखे। जनमत देखे। अउ कतरो झन ला मरत देखे। मरत देखे। कतको आवत हे, कतको ह जावत हे भैया। आखिर में चोला के तय। तय। अरे अइसन गत ला तय देखे। हाँ जी। कोन इहाँ का लाए बांध के? कुछ नहीं लाए मोर भैया। है ना? हाँ। काबर भाई रे? हाँ। अरे मुट्ठी बांधे यार भैया, हाथ पसारे जाना हे। ना घर तेरा ना घर मेरा, चिड़िया कस बसेरा हे मोर भैया। है ना? हाँ जी। कोन इहाँ का लाए बांध के? बांध के। अउ का ले जाबे पोटार। जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।